आसुछि आउ एक लघुचाप ओडिशा रे पड़िबो लघुचाप रो प्रभाव बंगोपसागर रे दाना बांधिलाणी लघुचाप आगामी 2 दिन पर हेबो प्रबलरु अति प्रबल वर्षा पुणी आसुछि आउ एक लघुचाप आउ 2 दिन मध्य ओडिशा रे पड़िबो लघुचाप रो प्रभाव आज 28 तारिख मध्य राज्यर किछि स्थान रे हेबो प्रबलरु अति प्रबल वर्षा राज्य रे मौसुमी सक्रिय थिबा बेले बंगोपसागर रे दाना बांधिलाणी लघुचाप प्रभाव रे ओडिशा रे हेबाकु जाउछि प्रबल वर्षा तेबे लघुचाप प्रभाव रे राज्यर किछि स्थान रे प्रबलरु अति प्रबल वर्षा हेबार संभावना रहिछि बोली आंचलिक पाणीपाग केन्द्र पक्षरु सूचना मिलिछि। तेणु आगामी 3 दिन पाई पाणीपाग केन्द्र पक्षरु येलो वार्निंग जारी करा जायछि। आसंता 27 तारिख बेलकु बंगोपसागर घूर्णिबलय सृष्टि हेबार संभावना रहिछि। तेणु एहार प्रभाव आसंता कालिठु सारा ओडिशा रे पड़िबो एवं वर्षार परिमाण मध्य बढ़िबो। तेबे 28 तारिख परे राज्यर अधिकांश स्थान रे वर्षार परिमाण कमी जिवो। आसंता 24 घंटा मध्य रे गजपति, गंजाम, पुरी, खोर्धा, नयगढ़, कटक, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा, भद्रक, बालेश्वर, केन्दुझर, मयूरभंज, जाजपुर एवं ढेंकानाल जिलार किछि अंचल रे बिजुली घड़घड़ी सह वर्षा हेबार संभावना मध्य रहिछि। ब्यूरो रिपोर्ट, दूरवार्ता डिजिटल लाइव। मोबाइल फोन और सांगसाथी आपण पिलाटीर पाठपढ़ा और कैरियर को प्रभावित करुछि कि आपण सेति विवृत कि तेबे आज ही आसंतु आपण चाहुथिबा मन लागी संपूर्ण आवासिक स्कूल टीएससी गुरुकुल गोठपाटण भुवनेश्वर।